राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आप स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। तो आज आपां अस्तर आलो ब्लाउज कटिंग करांला, लारे मटका गलो करांला और आगे आपां इण मायने हुक लारे करूँ मैं, इण वास्ते मैं आगे थोड़ो सो कट लगायो, इने बेल्ट नी करांला, थोड़ी सी आपां अठे आगे गोलाई दे दांला। आजकल वो चले, बहुत ही बढ़िया लागे, तो आप भी जरूर बनाईजो और वीडियो पूरो देखजो और म्हारा चैनल सब्सक्राइब नी करियो तो घंटी वाला बटन दबान चैनल सब्सक्राइब कर दो। तो आपां ज्यूं नाप लियो नी, ब्लाउज रो नाप लियो नॉर्मल, ज्यूं ज्यूं मैं इण अस्तर रो नाप ले लियो, तीसो सीनो 4 इंच काप ले लियो, पछे वो कपड़ो यूं दोलड़ो कर दियो और पाछो यूं फोल्ड कर दियो। तो लंबाई ले ली हूँ मैं 14 इंच, 1 इंच ले ली हूँ बत्ती, ताकि 15। तो आपां पाछो सीला उण टाइम काप में जातो रहे, 14 इंच रह सके। इण गलो मैं आगलो गोलाई यूं नी करूँ, यूं करूँ V गलो बनाऊँ, तो V गलो मैं निशान लगाई दियो, अठूं एकदम ओ यूं कम है, 6 रो लियो लंबाई तो पाछो मैं इने यूं लगाई दियो, और कंधा बराबर है। तो आपां इने कटिंग करन देखां। बाजू आपां लंबी करां, बाजू में डिजाइन बनावां, वा भी आपने जरूर बताऊंला। इने पहला आपां ने बराबर में काट देणो है, क्यों लारे आपां ने डिजाइन एड़ी नी करनी, आगे ज करनी है। तो आपां एकदम कपड़ो इने पाछो आगो ले लां, हल्को सो इने अठे कट दे दां, पछे आपां कंधा फ्री कर दां। हमें आगलो गलो आपां ने एड़ो बनावणो है भी, लारलो गलो बनावणो आपां ने मटका। छोटो मोटो ही राख सकां, इने अलग कर दियो। हमें आगली गोलाई दे दां थोड़ी कंधा री, लारला में कम देवणी है, आगला में थोड़ी सी आपां ने हली देवणी। तो आ गोलाई आपां ने बीचू बीचू ही देवणी है, अठूं लेवणो, अठूं बाहर निकलो, अठूं नी लेवणो, क्यों अठूं पाछे आपां लंबाई सिलाई आ फिटिंग रो टाको लगावण टाइम पर आपां आगो पाछो हो जावे, इण वास्ते आपां ने बीच रे मायने लेवणो। हमें ओ आपां ने आगला लेवणो, हल्को लेवणो है, घणो नी लेवणो। इने आपां दो नी करां। और यूं भी बहुत बढ़िया लागे, आजकल वो चले, V गलो है, अठे थोड़ी सी यूं गोलाई दे दी तो आगे डिजाइन होगी। इने आपां रख दां, इने आपां कटिंग कर दां। आपां लंबाई लगावां 10 इंच, 10 इंच रो पहला लंबाई रो निशान लगाई देणो। हमें अठूं आपां 4 इंच लगावां। हमें 4 इंच हूँ आपां अठूं गोलाई नी देणी है 4 इंच तक, क्योंकि अठूं गोलाई हली गी तो कंधा खंचीजी। इण वास्ते अठूं 4 इंच भले आपां नापन राख लां, यूं पछे अंदाज राखां तो आपां अंदाज राख लां। तो इण माथे तो आपां ने यूं जावणो है 4 इंच तक, 4 इंच पछे आपां ने यूं बढ़नो है, क्यों आपां ने इने मटका टाइप बनावणो है। तो आपां ने यूं आणो, हमें ओ अठूं यूं आयो पाछो, 4 इंच जठे निशान हो, 4 इंच में अठे निशान लगायो, अठूं आपां पाछी गोलाई देन बारे आवां। तो अठीनूं मैं यूं गोलाई दे दी, अठीनूं मैं गोलाई देन पाछी बारे आयगी, अठूं आपां पाछा जाता रहा। जठे 4 इंच निशान लगायो, उठूं आपां हलो राख दियो, ताकि आपां रे अठूं कंधा खंचीजे नी। तो आपां इण मायने रे मायने कटिंग करनी है। कोई ने डीप घणो हुआवे तो आपां उणनूं हलो लगा सकां, 11-12 लगा सकां, कोई ने कम हुआवे तो आपां कम ले सकां, 10 रो ही। 10 हूँ कम तो आपां मटका गलो हुवे नी, इण वास्ते आपां 10 तो नॉर्मल है लेवणा। ओ हो गयो आपां मटका गलो। अठे मैं पहला गलो सही कर बणा, इण माथे कटिंग कर, बणा पछे आपां इने अठूं काटां, अठूं उपना की लगावां। अगर आपरे डीप चाहिए हलो तो आपां इने हलो ले सकां। तो इनो है बॉर्डर साड़ी रो, तो दोनों की बॉर्डर है, इण वास्ते ओ बॉर्डर राखां आपां लारे, एंड ओ बॉर्डर राखां आपां बाजू माथे। तो इण वास्ते आपां ने यूं हौटनो है इने, जितो जरूरत है जितो ही लेवणो आपां ने, हलो कपड़ा रो पापो नी काटनो है, क्योंकि बाजू रे मायने अगर आपां ने कम पड़ जावे, एंड जोड़े लगावणो पड़ जावे कपड़ो, तो आपां ओ बॉर्डर लेन इने लगा सकां। इण वास्ते जितो आपां ने चाहिए जितो ही लेवणो है। इण माथे रखन देखणो अस्तर ने, जैसे वो हल्लो हो जावे अठीनूं हो, तो आपां ने इण कपड़ा ने पाछो लारे हिरकाई देणो। एकदम बराबर कर, इने ही आपां ने बराबर कर। हमें साड़ी आलो कपड़ो है कटिंग करां, क्यों इण अस्तर माथे आपां गला री कटिंग कर दिया। तो आपां साड़ी आला कपड़ा ने थोड़ो सो इन गला रे मायने हलो हलो काटां, क्योंकि सिलाई लगावां उण टाइम रे थोड़ो आगो पाछो नी हो जावे, इण वास्ते आपां हलो हलो कटिंग कर देवां। आपां थोड़ो हलो हलो काट दां, पर कांई है अस्तर आलो होवे जणा सिलाई लगायां पछे बत्तो होवे तो आपां उणने पाछो ही काट सकां, नी जणा हलो होवे तो सिलाई आगी पाछी हो जावे या ऊंधो हवा हो जावे तो आपां उणने खोलन सही कर सकां। तो लारलो भाग कटिंग हुओ, इण बॉर्डर हो तो बॉर्डर राख दियो। हमें आगलो भाग आपां इण अठूं कटिंग कर, पछे उठीने रह जाई आपां ने बाजू रे वास्ते। तो आगलो भाग यूं रख देणो। तो इने आपां ने अठीने बंद मुंडा तक रखणो है, क्यों आपां आगला बटन आलो नी करां, इण वास्ते हुक लारे है, तो आपां इने बंद राखां। नी जणा तो आपां इने यूं रखन कटिंग कर सकां, पण आपां इने बंद राखां, इण वास्ते यूं कटिंग करां। तो इने मैं थोड़ो सो हलो राखूं, आधो आधो इंच हलो राखणो है, घणो नी राखणो है। ओ आगलो भाग। तो आगलो भाग, लारलो भाग ब्लाउज रो कटिंग हुगो। हमें ओ बच्यो आपां कन कपड़ो 12, तो आपां ने चाहिए 10। तो इण मायने आराम हूँ आपां रे बाजू हो जाई। इण मायने मैं बाजू रे मायने एक छोटी एक डिजाइन देऊँ, तो वा भी आपने जरूर बताऊंला, आप देखजो। तो ओ कपड़ो बच्यो आपणे अस्तर रो, तो इने लगावां आपां बाजू। तो बाजू कटिंग आपां ने यूं करनी है। सीनो 30 रो है, तो बाजू री गोलाई आपां ने 9 लेवणी है। तो इने आपां कर दां दो लड़ो कपड़ो, चार लड़ो कर दियो। हमें आपां देखां इण गोलाई रो, लंबाई तो राखणी है आपां ने 10, तो आपां लेवां 11, 2 इंच ले लां बत्तो। इण मायने 9 राखणी है तो आपां ने बरोबर 9 आवे। अगर आपां ने यूं समझ में नी आवे तो आपां ने कांई करनो, कंधा हूँ नाप लेणो बाजू। जैसे कंधा है गोलाई री कटिंग होयोड़ा, तो आपां ने यूं रखणो, इनो नापणो, तो बराबर आवे यूं 9। तो हमें आपां ने अठूं लगाणो है 3 इंच। 3 इंच रे मायने आपां ने यूं ऊपर गोलाई देवणी है। पाछो लगावणो आपां ने अठूं 2 इंच। 2 इंच रे मायने आपां ने पाछी यूं गोलाई दे देणी, ताकि आपां ने फिटिंग रो टाको बढ़िया बैठे। इण वास्ते आ गोलाई देवां। आ होगी है बाजू। हमें इण मायने अस्तर आली बाजू है जणा आपां कांई करां, पहला आ पत्ती इण मायने नी काढां आगली, पहला अस्तर जोड़ तैयार करीने पछे दोनों इने आगली पत्ती काढां। इतो किच काढणो, 1-1 इंच रो आपां ने इतनी पत्ती काढणी है। हमें पत्ती अठूं काढणी है, अठूं और अठूं। अठूं इनी कटिंग करनी है, 1 इंच, 1.5 इंच अठूं छोड़नो है, अठूं 1.5-2 इंच छोड़नो है। बीच रे मायने आ पत्ती काढनी आगली गोलाई वास्ते, ताकि आगले ब्लाउज जनी बढ़िया बैठे, एकदम वो यूं हल नी रेवे, एन बराबर में गोलाई रो सेट हो जाए। तो अस्तर आला बाजू है, आपां बॉर्डर राखन यूं, यूं राखन यूं कटिंग कर देवां, पछे अठे सिलाई लगान इने फोल्ड कर देवां। तो वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर दीजो और चैनल सब्सक्राइब कर दीजो। तो मिलां अब अगला वीडियो मायने। वीडियो देखने वास्ते बहुत बहुत धन्यवाद।